कड़े जा रही है, ध्यान सै कोनी तेरा? न्यू बाहर काढ्या करे। कोई तो भीतर तै अड़ंगा बाहर नै ल्याया करे, अर तू भीतर नै ले जाण लाग रही है। लखण सै कोनी क्याहें का? गलती होगी माँ। गलती होगी? कोड पर लागी थी इस बारी कै, कि बारी नै काढ दी, छोड़ के गए थे, बारी काढ दी पागी। और किमे काम कोनी करवे। कितने डोबरे पड़े हैं ये, ये भी ना धोए गए, इस पे लाग रही है झाड़ू नै ओळी बोळी मारने। कोई बात कोना बेबे, मेरे पे गलती होगी, कहण तो लाग रही, इब सुथरा ढाळ काढ दूंगी। काम कै हाथ लगा के तो राजी कोनी तू, के सूधी छिपकली बण रही है, आदमियां नै खागी सारा नै तू, ये मेरे पर डोरे गेर रही तू, अपणे घरां ना जा सकदी तू। मैं किसनै खागी? अपणे लोग नै खागी और किसनै खावेगी तू? कौन राजी होगा अपणे सिर के सुहाग नै छीन के अर विधवा की जिंदगी जी के? किसनै पसंद है या जिंदगी? अच्छा, मौज हो रही तेरे, क्यां की कमी सै? हैं? लाल गया तो मेरा गया सै, तेरा तो किमे ना गया। वो ए ओढ़ना पहनना न्यू का न्यू सै। तो मैं इन सूटां नै कड़े बगा के आऊं, ये तो पुराणे ही हैं। पुराणे सै, नया सूट सै यो। आ तो मन्नै के इब सिमवाए हैं माँ, तन्नै बेरा ही ना है। अलमारी में धरया था, पहर लिया। गिरकाण का जी करे इसका इब दाऊं। किसनै दिखाओगी गिरका के? ना माँ, मेरा क्याहें का जी ना करता। मानूं थारा बेटा गया है, पर मेरी भी तो दुनिया उजड़ गई ना। मन्नै के दिक्कत है उसके बिना? रहण दे, ये ढोंग ना रचाया करे, ये आंसू मगरमच्छ आळे ना गेरया करे। सारी हाण ये टेस हुए, ये तो मेरे छोरे नै ले बैठे। सारी हाण ड्रामे रची जां जिसको आगे भी। इस घर तै काढ दे माँ इसनै। काम कर ले, तू खाणे सै ढूंढ में। और इन्हें तो काढ ले। करेगी काम या। ये लखण दे रखे सैं के। सुणै है के? ये फोन में बड़ा रही है। तो क्या हो गया? घर उजड़ लिया। क्यूकर उजड़ लिया घर? अच्छा, क्यूकर उजड़्या करे? दीखदा नी तन्नै? किमे होया भी होगा। इन्नै घर तै काढ दे, ठीक सै? क्यां खातर राख राख्या घर में? कौन है? वो तेरी भाभी डाकण, तेरे भाई नै तो खागी, इब तन्नै भी खावेगी। मेंटल किस्म की बीरबानी, शक्ल सुथरी कोन्या, तो कम तै कम बात तो सुथरी कर लिया करे। कौन किसनै खाया करे? मरणा जीणा तो उस परमात्मा के हाथ में हो है। मेरी तो शकल जिसी है, उसी रह जावेगी। उसनै राख ले, उसकी घणी सुथरी शकल है तो। मैं लिकड़ जाऊं इस घर तै। अरे तू इसा काम क्यों करे है? तन्नै लिकड़ना पड़े, अक उसनै लिकड़ना पड़े, दोनों ना रह सकते तम, हैं? अरे उसमें दुख पड़ रहा है, तन्नै उसका दुख बांटना चाहिए। कम तै कम न्यू देख ले, भाई के जाए का तो दुख हमनै भी है। भाई दूसरी बांह होया करे, अर म्हारी बांह कट रही है। अर इब कम तै कम इस घर में रह है, अपणी रोटी खा है, अपणा काम भी करे है, ये घर की इज्जत सै, थोड़ा समझ। अच्छा, काम करे है, तन्नै बेरा घणा, किमे काम कै हाथ ना लाती वा, आया सै काम करे है। तो एक बात बता, काल नै भगवान ना करे मेरी गेल्या यो हादसा हो जाता, अर ये तेरी गेल्या इसा करे, फेर? घणा उल्टा मत ना बोले, ठीक सै? उल्टा मत ना बोले। अरे कम तै कम तू समझदार है, पढ़ी लिखी है, ये बात तन्नै शोभा कोनी देती। अच्छा, और के शोभा देवे है? तेरा के चक्कर है उसके गेल? तन्नै बहुत दया आवे उसकी, अर मन्नै तो इसा लागे है तू अपणे जाल में फंसा ही लिया उसनै। घणी फालतू बानण की जरूरत ना है, वा मेरी भाभी है, अर भाभी माँ समान होया करे, ना बेरा हो तो तन्नै। ठीक? ठीक सै, घणा ज्ञान देण की जरूरत ना है मेरे तै। खुद का ज्ञान हो ना तेरे में, तो मन्नै ज्ञान देण की जरूरत ना पड़े। घणा मत ना बोला, ठीक सै? मत ना बोला। तेरी तो सदा की ये बात है। जा, काम कर ले अपणा। अर मैं करूँ, मैं तो अपणा। अच्छी है भाई, हद होया करे किसी चीज की। आगे के? आ गया। किन्नै जा रहे थे? किन्नै जाऊं था, आड़ै माणसां में बैठा था, कई घूंट मारण चल्या गया था। थोड़ा न्यू जी सोरा हो गया, फालतू टेम लाग गया। ठीक कहो, तम ही तो माणसां में बैठ के टेम पास कर ल्यो अर जी ला ल्यो। मैं के करूं? मैं के करूं? किसी बावली बात करणा, तेरा घर रहा, अपणे घरां रोट खा अर मौज ले। मौज? ये तो कोनी बस कर्मां में। घरां रहूं हूँ अर यो छाती पै छलेवा देखा है ना, मेरा आग लाग जा सै, बेटा याद आ जा मेरा। छाती पै छलेवा? मेरी बात सुन ले, बहू नै किमे नहीं कह देगी, तेरे तै घणा दुख उसनै है, उसका जीवन साथी था। समझ में आएगी? उल्टी बात करण लाग रही। बात तो मैं उल्टी करूँ सूं। और सुलटी करे तो? बेटा गया तो मेरा गया है, उसका के गया सै? दाऊ खाओ पियो सै, मौज करे सै। तन्ने के बेरा वा खावै सै के ना खावै है? कदे तन्ने सिर पै हाथ धरया उसके? कदे न्यू कही है कि बेटी तन्ने रोटी खाई सै कि नहीं खाई सै? खामखा फालतू बात करण लाग गया बैठ के नै। चलत्तर खंडाण लाग रही। ये बीरबानी वाले चलत्तर छोड़ दे और जिम्मेवार बन जा। के बात तो समझा कर। समझ रही हूँ बात नै। न्यू कर, इसने इनका घरां भेज दे बस। अच्छा, तन्ने कह दिया और घरां भेज दूं ना, गलत बात का साथी कोनी। के है इसके पाछे नै? गरीब आदमी हूँ, बेटी है कोई ब्याह के ना, निफराम होना बड़ा मुश्किल हो गया है। कर्जा ठा रखा था, आज ती भी कोनी उतरया होगा। अरे बा के है, घर घर तै बात कोनी है, इन्हें पढ़ाऊं भी का। पढ़ावेगा? हाँ, कामयाब करूंगा इसने। एक बाप होण के सारे फर्ज निभाऊंगा। या तेरी बेटी कोनी, बहू सै। अरे वो हक भी कोनी रह रहा इसका इस घर में। बहू भी बेटी ए हो है, जै तन्ने नहीं बेरा हो तो। बुद्धि में क्यों नहीं बैठा लेंदी या बात? धर्म की बेटी बहू हो सै और अपनी बेटी पाप की हो सै। इस बात नै भी सोच के देख। ठीक सै, जब बेटे के ब्याही आई, उस दिन तन्ने के कही थी? हैं? अक बेटा दे के बेटी ली सै, और आज भूल गई उन बातां नै। फालतू बात करे, एक जोटा चर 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 चर। मैं बोलता है कोनी नै, और तू के सोचा दर्द तेरे तेरे है, दर्द मेरा ही बतेरा है। बेटा मेरा भी खोया है, फिर उस बेटा के गेल इस बहू नै पीस द्यां, जान तै मारेगी इसने। ना, उसने क्यों मारा जान तै? मन्ने मार दे, पेंडा छूट जा, तेरा भी और उसका भी। इब करा तू सारी उल्टी बात है। और मैं बताऊं, इन बालकां की शर्म मारे है, ना तो बुढ़ापा में हाथ छूट जाएगा, कदे फिर न्यू कहेगी या के बनी मेरे गैल। हाँ, या एक कसर रह रही थी, वो माणस खाणी मरवा के भी छोड़ देगी मन्ने। तो खड़ी होके चली जा, फालतू बात ना करया कर। ए उद्दी नै बोलण का है कोनी बेरा नै, मरवा के छोड़ देगी इसने। बाबू। हाँ बेटा। चाय बन गई थी। तू चाय ले आई, मैं तो खेत में जाऊं था। ले भाई। बेटा रुक, तेरे तै दो बात करनी थी मन्ने। हाँ बाबू। मैं न्यू कहूँ था बेटा, यो घर का काम तो तू करा ही है ले, कोई बात कोनी, वारी सवेरी होंदा रहेगा। तेरा कॉलेज में एडमिशन करवा दूं। ना बाबू, मन्ने क्यां ती कॉलेज में एडमिशन लेना है, मेरे तै पढ़ाई ना हो बाबू। बेटी, तन्ने पढ़ना पड़ेगा, और तू तो होशियार बतेरी थी, और जब तन्ने ब्याह के ल्याए थे उरे, तो के कहा करदी, अक बाबू मैं पढ़ना चाहूँ हूँ, इब क्यों नहीं, इब क्या हो गया? बाबू, जब तो मेरे धोरै उम्मीद थी, मेरे सपने थे, मैं चाहूँ थी मैं पढ़ लिख के अपने आदमी का हाथ बटाऊं, नौकरी लागूं, पर इब किसकी खातर, क्यों पढ़ूं, क्यां खातर नौकरी लागना है? रेखा, बेटा तन्ने कोनी बेरा, दुनियादारी मन्ने देखी है, तू कोनी जानती इस दुनिया नै। देख्या होगा, तेरी सासू जो धर्म की माँ बनी थी, वा आज तेरी दुश्मन बन रही है। तेरी देवरानी या न्यू सोचे है अक इस घर तै रेखा कोड बर लिकड़ै, और मैं न्यू सोचूं लाडो, अक पढ़ लिख के ना तू अपने पां पै खड़ी हो जा, तू किसी का भरोसा ना रहे, कोई किसी का कोनी रहे। कदे तू न्यू सोचदी हो कि मैं दो रोटी खाए जांगी, इनका काम करे जांगी, तो इनकी नौकरानी बन के रहेगी ना, जब भी तन्ने दुदकारा ए मिलेगा, ठोकरां में टूक मिलेगा। अर बेटा, मैं नहीं चाहता अक तन्ने ठोकरां में टूक मिले, तेरे मुंह कानी देखे ये, अक रेखा कामयाब हो रही है। बेटा, यो हक मेरे तै ना खोस। बाबू, इसमें इनकी के गलती है? सारी गलती तो मेरी है, मेरी ये फूटी किस्मत है। मेरे पाछे तो भगवान ने हाथ धो के पड़ लिया, तो ये तो फिर भी इंसान है। रेखा, बावली बेटी, तन्ने गली में देखे होंगे कुत्ते, वो भौंक्या करे ना, और जब कोई माणस भाज ले, तो दूने भौंकेंगे और गैल पड़ेंगे। ये वो कुत्ते हैं। तू के सोचे है, अक यो तेरी आंख्यां पानी इनके दिल में नरमाई ला देगा? मतलब ही नहीं लाडो, नरमाई का काम कोनी। हिम्मत कर, गोडे ना टेके न्यू। बाबू, तम बड्डे हो, म्हारे बाप समान हो, तम म्हारे बारे में कदे गलत नहीं सोच सकते। जे थारा यो ही फैसला है तो ठीक है, मन्ने आपका यो फैसला मंजूर है। ठीक है जिसा बेटा। तमने ठीक लागे। या बात तो ठीक है। फिर एक बात कहूंगा बेटा, आज तन्ने है ना बहुत गलत कह दिया, अक बाप समान हूँ। आज तो तेरा मैं बाप हूँ। हाँ बापू। जा कर ले काम। बढ़िया हो गया, या बहू भी मान गी। अर स्याणे माणस कहा करें, अक कल करे सो आज कर, अर आज करे तो इब करूँगा छोरे तै बात, अक इस बहू का एडमिशन हो जाए। देखी कितना अड़ंगा चुगरदे, अड़ंगा अड़ंगा हो रहा, जी जिंदा और करा और हो गया, ये तो कसूता काम हो गया। ए री माँ, के करण लाग रही है? ये के करूँ सूं, देखिए कितना अड़ंगा जाम रहा सै प्लाट में। ना, नू बता, तन्ने यो अड़ंगा दिख गया, घर आला अड़ंगा कोन दिखता? घर आला अड़ंगा? ए माँ, तू भी जमा बावली रहगी, उसने कहूँ सूं तेरी बन्नो ने। ये दिखा तो घणी ए सै, फिर करूँ के? काढ ना सकती घर तै उसने। तेरा बेटा ने कह दियो तो एक बात सुन के राजी नहीं, वो मन्ने डांट दे है। सारे एक से हो रहे हैं बेबे, इसा ए तेरा सुसरा सै, मन्ने भी कही थी, बोला तेरा के आगे का खास है, बालक सै, दुख पड़ रहा सै। माँ, दुख उसमें के पड़ रहा है, दुख तो मेरे में पड़ जाएगा। तेरा बेटा उसने अपनी फंटिया में चढ़ा रखा है। और बेरा के बोली, बोली मैं तो बाहर बाहर का काम करूंगी, घर का काम कर लो। क्यों, वा घणी दादी बन रही है, बाहर का काम करेगी? इबे मैं बैठी सूं, चौधरण बनन कोन दी उसने। माँ, चौधरण तो बनना ही चाहवे है। और रही बात, वा बाहर का काम क्यों करे है, तने इस बात का बेरा लग गया? ना ए। ना ए के? माँ, बाहर ना जाओगी तो यार कुकर बनाओगी बाहर? अच्छा। और के? वा न्यू लिकड़ना चाहवे सै बाहर। दाऊ, डांट ले उसने, डट दियो तेरे पे। तो बाहर तो उसने पां ना टिकण दूं मैं घर तै। रहण दे माँ, किम्मे ना करदी तू। तड़के आगी थी घेर में वा, ईब गई सै तेरे लिकड़न तै थोड़ी देर पहला। मन्ने तो न्यू बोली, घेर का तो पड़्या सै सारा, और पड़्या ही था, मैं करके आई सूं। फिर वा घेर में करे के थी? वा के काम करण आवे है, वा तो पड़ोसियां ने ताड़न आवे है। आज उसकी खैर कोन्या। और के करूं, तेरा सुसरा तै मन्ने कही थी, इनका घरां गाड़ दे, इसने भेज दे, मानना कोनी, काम का कोनी हो भी। और इससे वो टिंगर हो रहा सै। टिंगर तो एक बात कोनी सुन के राजी, बेरा ना के इसमें मन फंस्या पड़ा इसका। तो वो टिंगर तेरा काबू का कोनी के? उसने तो काबू कर सका तू, इसने तो मैं आपे देख लूंगी पाछे। माँ, क्यूकर काबू कर लूं? मेरी बात सुणे सै? सुणे सै। किसी लुगाई सै तू, लुगाई तो आदमी ने मुट्ठी में रखा सै। अच्छा, तने मेरा बाबू रख लिया मुट्ठी में? ए, म्हारा टाइम तो किमे और था, और न्यू लगा ले तो बुढ़ा हो रहा सै। इसने तो कहीं भी न कहीं बराबर सै, न्यू सोचूं पड़्या रहण दे ने, बह बह करके रह जाएगा। ठीक सै माँ, समझाऊंगी, देख ले समझेगा तो। हाँ, ना फिर माथा हाथ धर के रोगी, ना समझा तो। चाल इब घर कानी। चाल। बेरा नी के पवाड़े पाथ दी होगी वा। चाल माँ, तावली तावली। के ना तो काम का हाथ लांदी। भाभी, के करे यो? हैं? कुछ ना, वो डांगरां ने पाणी प्या के आऊंगी। डांगरां ने पाणी मैं प्या दूंगा, तू अपना घर का ए कर लिया कर, डांगर ढोर का मत करया कर। कोई ना देवर, मैं ठाली ए थी, सोची भैंसां ने पाणी प्या आऊं और थोड़ा न्यार मिला आऊं। भाभी, किमे तो दिन रात की तने या चिंता खाए जा है। अरे किमे तू डांगर ढोरां का काम करेगी ना, तो कती बैठ जाएगी। इब थोड़े दिन आराम कर ले। और तेरे दिमाग में जो या बात बैठ रही है ना, इसने दिमाग तै काढ़ और फिर नया जीवन शुरू कर। किमे ना देवर, जो दिमाग में है वा तो है ही, उसने तो कोई मिटणिया है कोना, अर ना मिट सकती इस जन्म में तो। पर न्यू है, थोड़ा मोटा काम करूँ, उसमें बिजी रहूँ, तो थोड़ा दिमाग भी बिजी रहे है। भाभी देख, घणी ही बात तो मन्ने आंती कोन्या। अर क्यों कोन्या दिमाग में तै काढ़णी है? के कोन्या, एक भाई ए तो गया है मेरा, दुख उस बात का हमने भी है। देख, माँ रही, बाबू रहा, हम रहे, तेरी दुराणी रही, पूरा भरा परिवार है। इन गेल्या हाँस, बोल, बतला, अपने मन की कह, दुख बताए तो घट्या करे, बढ़्या नहीं करता। कोई बात कोनी, सब किमे है, अपनी अपनी जगह पर सब कुछ है, माँ बाप, भाई भाण, देवर देवराणी, सब कुछ, पर तेरा भाई तो कोन्या ने। तो भाभी, भाई ने तो उल्टा ल्या कोन्या सकते, पर हाँ, और किसी चीज की दिक्कत हम आपने होण कोन्या द्यां। हाँ, बेरा मन्ने, पर संजय, मेरे बस की बात कोन्या, मेरी तो दुनिया वा ही थी, पर दुनिया ही खत्म हो जा, तो फिर जीने के तो राह आपे खत्म हो जाए। भाभी, तू ये बात कर करके अपने आप ने और खत्म करन लाग रही है। मैं तेरे तै कितनी बार समझा चुका हूँ, हैं? तू क्यों ना काढ़ती इस बात ने दिमाग तै? जाया होड़ कदे उल्टा नहीं आ सकता। ठीक है, जा तू भीतर, मैं डांगरां ने ना पानी दे। भीतर आप जाओ, डांगरां ने पाणी मैं आप प्या दूंगा और स्यानी भी कर आऊंगा, ठीक है? माँ छो में आवेगी। कुछ कोन्या आवे, मन्ने माँ तै भी बात करी है, थारी दुराणी तै भी बात करी है, सब थोड़ा मोटा होया करे, दुख उनने भी है। अर फिर उनके दिमाग में कितने की दया बैठ रही है कि भाई थारी वजह तै होया है। इस बात ने समझाने की मैं उनने पूरी कोशिश करूँ हूँ। अर भाभी, जितना म्हारे तै बनन लाग रहा, हम करन लाग रहे हैं। फिर भूल तो पड़ती सी पड़ेगी, तू भी समझ इस बात ने। उनका गुस्सा भी कितने कितने जायज है, उनके भीतर में भी दुख सै। अगर वह तेरा दुख समझे हैं तो तू भी उनका समझ ने। ठीक है देवर, मन्ने किसे तै शिकायत कोनी, जिस तै शिकायत थी वो ए कोन्या। ठीक है, पर इब जो भी कुछ है, जा तू प्या डंगरां ने पानी। मैं तो पानी प्या आऊंगा भाभी, पर ना, वो कहा करे, मन के हारे हार सै, मन के जीते जीत। अपने मन ने काबू में राख भाभी, फालतू रोए तै अर दुख माने तै कुछ नहीं होना। देख, जो कुछ होना था वो तो हो लिया। हैं? ठीक है देवर। समझिए मेरी बात ने। चल संजय। संजय। हाँ बाबू, हटाइए। क्या करे बेटा? मैं तेल गेरूं हूँ, भरोटा ले रखा, भरोटा नहीं काटा, लाइट आ रही है। सुन मेरी बात, न्यू तेल कोनी गेरया करे जो तू गेरे है। तो? कोई लिकड़ेगा, कपड़ा बांध के ना उसमें डबो के फिर गेरया करे। तो बाबू न्यू तो खामखा यो आड़ खराळ चालेंगे, और यो चालेगा जो छींटे लागेंगे, सारे कपड़े धस जाएंगे। इतना ना गेरता, मैं थोड़ा थोड़ा गेरूं, देख। हाँ, तो फिर ये उड़ गरारी का मैं तो गया भी कोनी, इसके ऊपर गेरण के फायदा होया है? के कहो था? मैं के कहूँ था? मैं तो न्यू आया था, तू करण के लाग रहा देखूं। मैं कहूँ था, फिर मेरी सुने। हाँ, तेरी सुना दे, तू के कहेगा? बात न्यू है बाबू। क्यूकर सै? मन्ने तो देख, मेरी भाभी समझा के देख ली। हैं? मेरी भाभी समझाए देख ली? हाँ, मतलब खूब कह ली अक भाभी इन बातां ने काढ दे दिमाग तै, पर वा है ना, अच्छा। कति भाई ने भूलण का नाम नहीं ले रही। बेटा, ये बात भूलण की कोनी होया करे, माणस का मर्ज बैठ जाया करे, और जिसका मर्ज बैठ जाए ना, उसका तो फिर राम में रुखाळा हो। कितने एक दिन बाबू, कितने एक दिन सर जाएगा? जो चला गया, वो तो उल्टा आया कोन्या। बड़े बड़े राजे महाराजे ना रहे, अर भूले तो बाजेगी, आज नहीं तो काल। हाँ बेटा, तने या बात ठीक कही है, अक एक दिन भूलना तो पड़ेगा। संजय। हाँ। उरा ना। आ गया। देख, या जाती है ना, इसके दांदे कोनी लिकड़ रहे। हाँ। इब न्यू समझ ले किमे काम की कोनी। फिर? और जो दांदे लिकड़ जा ना, तो या ये काम की भी हो जाएगी। और सारे इन्हें ठा के धरेंगे, संभालेंगे। मैं न्यू ये कहना चाहूँ हूँ, अक इस बहू का क्यों ना आप एडमिशन करवा दे, कहने का मतलब इसने पढ़ा दे, इसमें तू मेरा साथ देगा बेटा। तो बाबू, या तो तुमने घणा बढ़िया सोचा है, और मैं तो साथ देने तो पीसे धेले की बात आओगी और किसी, मैं तैयार हूँ। बेटा, पीसे धेले की तो मैं भी ओळ सोळ कर दूंगा। हाँ। पीसे धेले तो कोनी हालण दूं। कहने का मतलब ये हो कि कॉलेज में जाना, किमे कापी किताब लेनी, एक तेरी माँ है, बहू है, थोड़ा है, ये लुगाई जो है ना, ये आपस में एक दूसरी ने देख के ना घाटे राजी होया करें, ये भी समझानी पड़ेंगी। और समाज सै जो, इसका भी थोड़ा सामना करना पड़ेगा। देख बाबू, जितने ही मन्ने बेरा है ना, बात रही समाज की, लोगां का काम है कहने का, हमने इस पे भरोसा होना चाहिए। और मन्ने नहीं लगता अक या कोई भी ऐसा कदम ठाओगे जिससे म्हारी इज्जत कम हो। कहने का मतलब यू है बाबू, अक लोगां की सुन के तो हम इसके खिलाफ कोई बात, कोई एक्शन लेवां कोनी। रही बात मेरी माँ की और थारली बोड़िया की, उनने मैं समझा दूंगा। और जो बात एडमिशन की कही है ना, मेरा दोस्त है हितेश, उसका बाबू कॉलेज में लेक्चरर है, उससे बात करूँ। तू उससे बात कर ले। और रही बात तेरी माँ ने और बोड़िया ने समझाने की, उड़े भी नरमाई तै काम लेना पड़ा। कदे न्यू सोचे बहू का दो थप्पड़ मार के राजी कर लूंगा, थप्पड़ मारण तै बीरबानी चिंगरया करे, राजी कोनी होया करे है। ना। और नाराजगी में कोई भी काम करन सुथरा कोनी होया। थोड़ी कही और मैं घणा समझा। ठीक। सैनी पाछे काटूंगा, एक बार मैं यो सैनी तो जाऊं, हितेश चल धोरे ठीक है, तू सैनी तो यो न्यू तो कर जांदा इसने। गोंद आ जाएंगे सारे हारे में, पानी भर जाएगा, ऐसा मौसम कर रखा है राम जी ने। भाभी राम राम। राम राम देवर। मैं तो घर आया था, आड़े मिल गई, ठीक होया। यो फार्म है, यो भर दियो और डॉक्यूमेंट अपने तैयार रखियो, एडमिशन कराना, ताऊ ने अर भाई ने कही थी मेरे ते। कती ना माने यो बाबू तै, 70 बै नाट ली, पर बेरा ना इनके दिमाग में के बड़ रहा है। ये तो के लगवा के मानेंगे मन्ने, मेरा के जी करे है। कोई ना भाभी, वो भी घर के बड्डे स्याणे हैं, जो फैसला लेंगे वो ठीक ए है। और इसमें थारी ए भलाई है, तड़कै नै पायां पे खड़े हो जाओगे, सुख हो जाएगा। लो। हाँ, या बात तो सही कह है बाबू, कदे मेरे बारे में गलत तो ना सोचे, पर ठीक है, कर भी के सकूं, वो जो कहेंगे करणा पड़ेगा। ठीक सै भाभी, फिर मैं सांझ नै आऊँ, कागज तैयार रखियो, हैं? ठीक सै देवर। बाबू ने किमे न किमे तो सही ए सोची होगी। चलो ठीक है, भर दूंगी इसने और कागज काट दूंगी, पकड़ा दूंगी इसने सांझ को। आग और दाब दो या बाबू कबर। कौन था यो? माँ, यो हितेश था। हितेश था? क्यां खातर बुलाया था रे? मन्ने ना बुलाया माँ, मैं तो आड़े दूध ढकण आई थी अर या आग दाबण आई थी। रहण दे तू, सुधी छिपकली, जाए तो प्लाट में आया करे, अपने यारां ने बुलाण खातर है। माँ, किसी बात कह तू, कुछ भी। अच्छा, साची कह दी तो बोला किसी बात कह है? हैं? तन्ने घर का काम करने की कहूँ ना, उड़े तो तेरा दीदा ना लगदा। माँ, मैं घर का करके तो आड़े आई थी, जे दूध ना ढकूं, बारिश में यो हारा भर जाए, फिर भी मन्ने सुनाते तुम। रहण दे, इतनी सूधी कोनी जितनी तू दिखण लाग रही सै। मैंने के कर दिया माँ? सारी हाण मेरे पाछे क्यों पड़ी रहा करे? इसी के गलती होगी मेरे पे? गलती तो तेरे पे ना, मेरे पे हो रही सै। कौन सी मनहूस घड़ी में मेरे छोरे के ब्याही आई थी? अर आड़े तो तन्ने के कहूँ, घर नै चल, उड़े बताऊंगी। चलो कौन? अगन मर ले। ये इसके पाँव कोन उठे, चलो मेहंदी लाग रही सै इसके पायां कै। आगे ना हो ले, कौन है पड़ा या? पहले जब आदमी मर जाया करता ना, तो लुगाई ने उसके गेल फूक दिया करते। किते न किते वा प्रथा कति सही थी, क्योंकि लुगाई ने जिंदे जी भी मारते हैं, इतने ताने, कचोद। क्यूकर जीवे एक लुगाई, समझ में ना आती। मेरी गलती के है? तू तो सुणता होगा, तू तो देखता होगा मन्ने, अक मन्ने कोई गलती नहीं कर राखी। जो संस्कार, जो रोल एक लुगाई के जीवन में होया करे, कति उन्ने पे चाल रही हूँ मैं, पर फिर भी मैं अच्छी ना लागती। क्यों, क्यों अच्छी ना लागती? मन्ने क्यों ना ले गया तू अपनी गेल, क्यों छोड़ गया मन्ने आड़े? ये दुख देखण खातर है। खा ले न्यारे, उरे चून मिला दिया, सहन नहीं करती, भी नखरे करी। चले, चल। ओ हो हो, अपनी भाभी का बांडा काम भी करण लाग गया तो, हैं? के मतलब तेरा? मतलब क्या हुआ था? के चाहवे है तू? अरे मैं के चाहूँ था, मैं अपना काम करण लाग रहा हूँ, तू बता के चाहवे है? तेरी भाभी का बांडा काम है यो। तो है तो उसके लिख रखी है। हाँ, लिख रखी है। क्यों लिख रखी है? घर का भी वाए करे, अरे घेर का भी वाए करे, डांगरां का वाए करे, वा घणा खा है, हैं? देख, देख, उसकी कितनी मेर आवे इसने। मेरे गेल रसोई का काम तो ना करवाओ कदे तू। क्यां तै, तेरे बाप ने खरीद रख्या हूँ मैं? क्यों करवाऊं तेरे गेल रसोई का काम? के बात, उसका बाप ने खरीद रख्या है, उसके गेल बहुत काम करवावे है तू। लुगाई वा है कि मैं हूँ तेरी? लिमिट में रह अपनी। लिमिट तू भूल रहा है, मन्ने तो मेरी लिमिट याद सै। तेरा कुछ याद ना है, तेरी अकल पर पत्थर पड़ गए, तू न्यू भूल गई, तू किस तै बात करण लाग रही है, के कहण लाग रही है। तू भूल गया, अपनी नहीं कहता मैं। मैं कुछ ना भूल रहा, जा मेरा दिमाग पहले ही खराब है, और मत करे। जै इस थोबड़े में तै सुथरी बात ना काढ सकती ना, तो चुप रहा कर। तो उसके गेल काम करवाने की कोई जरूरत ना है। वो मेरी गेल है के? गेल ना है तो काम तो उसका ही हो। तो उसका लिख रखा है, हैं? उसके मारे थप्पड़ मारण लाग गया तू मेरे। थप्पड़ उसके मारे नहीं, तेरी गलती के कारण मारा है। मेरी गलती? हाँ। सही बात कहनी तो गलती होगी मेरी। तड़के मेरे बाबू ने बुलाऊंगी और पंचायत करूंगी। तेरे पर जो हो ना, तू वो कर लिए। अब मैं ये हालत रहे, तन्ने जीते ही मार दूंगा मैं। दिखा वो तो, उसने रखने का बारे में जीते मारे तू के बोलण लाग रही है? के बोलण लाग रही तू? माँ! माँ, माँ ने और करेगी इकट्ठे या देखूंगा इसके मातिया ने। अरे माणस की ढाल कह ली, सुन ली, समझा ली, क्यूकर भी कोना मानती। डांगर म्हारे, काम हम ना करेंगे तो और कौन करेगा? एक टाइम पे को कर दे, एक टाइम पे कोसा कर दे। अके एक माणस के जब में लिखा जाया करे सबके में। समझ में ना, आप तो हाथ नहीं लाती क्या है कभी, सबके में उस पर करवाओ है। और सही ने सही कहूँ तो फिर मैं ही गलत। देखूंगा इसके मातिया ने भी। खा ले। बाबू, थारा बेटा घर बसा देखना चाहते हो ने, तो इस बड़नी ने काढ दो। ये बोली है अति, मैं ना रहूं भी इस घर में नू। सुन ली, कोई कसर रह रही है भी? सैनी, सुन ली मन्ने, अर थारी ए सुनी सै। फिर मैं के करूं? जब मेरी ना मानते तो ठीक सै, जब तम चाहो हो न्यू अक इस बहू नै घर तै काढ दूं अर फिर थारा घर बस सकै है। फिर भी मैं एक बात कहूंगा, अब कोई भी काम करे ना तो सोच समझ के करया कर। एक बार सोच लो ठंडे दिमाग तै, किमे कोनी बिगड़े एक बार। बाबू, सोच समझ के फैसला लिया है यो। सही कहण लाग रही है बहू, उस टिंगर नै तो खा गई अर आड़ै रह गई तो इसका भी उजाड़ देगी ढूंढ। स्याणी, मन्नै घर का तो बेरा कोनी, अक बसेगा अक ना बसेगा। हाँ, इस बात का जरूर बेरा है, अक इस बहू नै घरां देख के तो हम राजी कोनी। इसमें सही आली कौन सी बात सै? अर क्यां का सहारा पड़ी सै आड़ै? किमे गोदी नै, आंगली नै, जित्तो न्यू भी सोचां, कोई बात ना, बालक का सहारा टेम पास कर लेगी। सहारा तो माणस का भी हो जाया करै, सहारा बीरबानी का भी हो जाया करै, सहारा परिवार का भी हो जाया करै। गोदी आंगली जरूरी कोनी होंदी। अगर परिवार में अकलास हो ना, तो एक बालक की रोटी भार्या कोनी होया करै। फिर थारे दिमाग में या बैठी है कि इस बहू नै घर तै काढ दे, और किम्मे तो हमनै दिखदा कोनी। बाबू, इसी बात ना है, रोटियां की बात कोनी जो आप कहण लाग रहे हो। तो या बादाम खा सै भाई उरै। बाबू, इसके धोरै बालक चिलक ना, कुछ और ना, इसनै राख लो, फिर मैं चली जाऊं इस घर तै। ले, सुन ली? सुन ली। एक नै राखण खातर दूसरी जागी। मन्नै बेरा जो कुछ करणा है, अर टेम आण दे, मैं सारे काम अपणा आप कर दूंगा, मन्नै थारी कोई जरूरत कोनी, ठीक है? बाबू, टाइम टूम कोनी है, जो करणा है इब्बे करणा पड़ेगा, ना तो मैं चाली अपणा घरां बैग ठा के। तेरी के सलाह है? मेरी भी यही सलाह है, जो इनकी सलाह बालकां की। नहीं, ये तो बालक सैं, तू बड्डी स्याणी है, तू खामखा डूबण की पगड़ी जमाए। तो बड्डी स्याणी हूँ तो उजाड़ दूं इनका ढूंढ इबे। ना, ठीक है, इन्हें अगर क्यों उजाड़ते? कोई बात नहीं बेटा, मैं छोड़ आऊंगा इन्हें। ठीक सै बाबू, तावला करके छोड़ के आइयो। यही चाहो होगी तेरा मन की, इब के कसर रही? तो मन आली के बात सै, घर का भला ए चाहती होंगी मैं भी। गरीब दीदे क्यों काढ ला रही है मेरे कानी? बोल दी। भर ली मन तो। बोल दिए तो दीदे लागण लाग जाए। ना सुहांग तो उठ के चली जाएगी, न्यू कह दे चली जा। ये राम भी के करके छोड़ेगा। इब शांति हुई है घर में, वहाँ मनहूस लिकड़ गई है जिद। आराम तै कॉफी पीऊंगी। या फेर लिया इसने? फेर लिया? अरे कम तै कम न्यू तो बूझ ले, अक गए थे तो हम उल्टे क्यां तै आगे? हाँ, तो वाए तो पूछण लाग गई हूँ। वाए पूछण लाग गई है ना। इब तू न्यू बता, उड़ै कोई ना हो तो कड़ै छोड़ आऊं बालक नै? कोई ना हो? हाँ। मतलब? मतलब क्या है? उड़ै को पाया ए कोनी नै। बेटा, जा तू भीतर। सारे मर गए इनका घर के। फालतू कोनी बोल्या ना, जबान संभाल ले, समझ गई? वो खामखा में जब भी बोलेगी ना, उल्टी बोलेगी, सुलटी कदे नहीं बोले। हाँ, मेरा बोल तो उल्टा ही लगेगा। और ये तो रही रे के करम ठोके, फिर चले इस ढूंढ में। इस ढूंढ में नहीं आओगी तो और कड़ै जागी? और मेरी बात सुन ले, कोई मौका चौका लगेगा ना, फिर मैं ना अपना आप छोड़ आऊंगा। इब तू थोड़ी सीळी रह, ठंडी रह, खामखा बकवास नहीं करया करते। हाँ, बकवास मैं ए करूँ। मसां ही कॉफी लेके बैठी थी, बीपी हो रहा था, उल्टा फिर बीपी कर दिया मेरा। बीपी तो होएगा। मेरी बात सुन, गाल का काम सै, आड़ै को माणस लिकड़ेंगे और को सुनेगा तो के सुनेगा? अक बीरबानी पे नहीं किसी के खा रही है, कोडे पर देख ले, आग बबूला रहा है। हाँ, वो भी माणस सारे मन्नै कहेंगे, थमनै कोई कहणी है कोनी के। क्यों, मन्नै के कर दिया ऐसा उल्टा काम? है, तन्नै न्यू कही बहू नै छोड़्या, मैं छोड़ण चल्या गया, और फिर भी तू मेरे सर पर चढ़ रही है। तेरी हाँ मां राखी कि नहीं? कौन सी हाँ मां राख दी, हैं? ले गया था इसनै, उल्टे ले आया। तो फिर न्यू धक्के कुकर मार के आऊंगा इसनै? तो उड़ै छोड़ आ, और चाचे ताऊ तो थे उसके माँ बाप के, कती कोनी आऊंगे, आ जा रे। चाचे ताऊ सब के सैं। हाँ। तेरे कोनी कि मेरे कोनी, कोई किसी का कोनी होंदा। आ टेम होया करे, टेम से सारे काम बण्या करे। गादड़ की तोड़ में बेर कोनी पाक्या करे, समझ गई? समझ रही सूं। पी ले कॉफी, सीळी हो, इसमें को माखी पड़ जाएगी। माखी पड़ जाएगी, पड़ रही मेरा नाम की तो। क्यों, ऐसा क्या हो गया? और के? माथा में त्योड़ी गेर ला री, तन्नै नहाण खाण नै कोनी मिलता। खामखा हूँ। मेरा तो नहाणा खाणा सब किमे हराम हो रहा है। हराम तो होएगा, दूसरे नै देख के जलेगा ना, वो आदमी कदे भी कोनी बोड़े। या बता दूं तन्नै बात। अच्छा। और के? के कहणा चाहो तू? मैं देख देख जलूं थमनै सारे नै। तो काम में इसे कर रही है, भीतर बड़ते तन्नै न्यू बूझणा, स्याणा के बात होगी? इस बहू नै लेगा तो उल्टा क्यूकर आ गया? एक तो आराम तै बोल्या करे। एक बात बताऊं ना, स्याणी बात सै, ध्यान में राख ली, बीरबानी जब घर में बड़ते कलेश करेगी ना, उस घर में कदे भी आमदनी ना हो। ये ले, और तू ये चा पीवै तो पी ले, ना ठंडा दे। ना घणे साल हो गए, सुथरी ढाल बस रहा था, फिर इसनै कोई कोनी कहता, जब तक ढूंढ में पड़ी है ना, बस नाश कर रखा ढूंढ का। पी ले कॉफी, दिमाग खराब हो गया। इसने भतेरे दिन हो गए छाती फूकती ने। यो झोला ले और लिकड़ जा इस घर तै। मैं कित जाऊंगी? कित जाण ने, कित जाओगी? अपने घर आ जा। कुआं में पड़ जे रमलीकड़, हमने कोई मतलब कोनी तेरे तै। माँ, इसी बात क्यों कहवे है? मेरा भी तो घर है यो। अच्छा, था जब तेरा खसम था, इब तेरा कुछ ना हो रहा। ठा बैग अर लिकड़ जा उरे तै। ये आंसू ना गेरे। रोना गेर रखा इस घर पे। ठा ले इस झोला ने। के हो रहा है? हाँ, क्यां ने ले? कोन्या मर रहा। हाँ, तेरी ये कमी थी। धर दे भाभी झोला, किते कोनी जाणा। आया भाभी। क्यों ना जाणा? किते ना जाणा। के कहा है? के कही तन्ने, हट के कही है? हैं? हट के कही है? के कही है? तो क्या करेगी तू? अरे तू? हैं? के बोली? अक या बहू आड़े घर तै लिकड़ जाएगी। तन्ने कर रखा सारा नाश। के मत बोल। इसका। कर रखा नाश। अच्छा। मैं लिकड़ जाऊं फिर इस घर तै। यो देख, देख खोल के इसने, तेरे दीदे पाटेंगे। माँ, नौकरी लग गई सरकारी। बेटा रेखा, रोण का टाइम कोनी, खुश हो जा। अर इनकी बात रही, रो तो ये गई। नौकरी लाग गई वो तो ठीक सै, पर या नौकरी लाग गई कुकर? ना कदे पेपर देण गई, ना या पढ़ लिख रही, ना घर तै बाहर जांदी आ कदे। तन्ने क्यूकर बेरा लागेगा? तन्ने इसके ताने मारने तै तो फुर्सत थी ए कोन्या। अरे यो छोरा ठीक कह है, तमने ताने मारे हैं, फिर तमने के सोच लिया अक तम इस बहू के ताने मारोगे अर मैं भी इस बहू के गैल पड़ लूंगा न्यूए? ना स्याणी, इतना पागल कोनी था मैं। मन्ने दिखे थी अक आगे इस बहू की खराब माटी होणी है। क्यों, ये कुणबा जिसा दिखे है? मन्ने इसका एडमिशन करवा दिया था और संजय तै कह दिया था, बेटा जितने रुपये लागे, रुपये लागण दे, मगर इस बहू ने पढ़ा। क्यों? अक इसके दो रोटियां राह हो जा, तेरे बरग्यां भरोसा ना रहे। और आज या तो पायां पै खड़ी होगी। इब सोच के देख, अक तन्ने के करया, कदे बेटी मानी या? हमेशा या ही बात राखी, मेरे बेटा ने खागी, बेटा ने खागी। अरे बेटा ने या क्यों खागी? इसका धणी इसने प्यारा कोनी था के? सब कर्म का खेल हो है। किसे गेला भगवान कर दिया करे, इंसान ने तो साथ देना चाहिए। और कान खोल के और सुन ले, तमने तो कह दी थी अक इस बहू ने इनका घरा छोड़्या। मैं इतना पागल कोनी था अक इन्हें घरा छोड़न जाऊंगा। वो दिन या पेपर देने गई थी और पेपर दिवा के इन्हें घरा दिया था। फिर या बात तमने म्हारे तै ही कोनी बताई? के बतावां, तम ऊं तो देख कर राजी थी ए ना इसने माँ। पेपर देण दे तू, हैं? अरे तो के, तू तो या बहू भी अपने बरगी कर ली। और कम से कम बेटा तू तो पढ़ी लिखी थी, तू तो समझाए। बाबू, माफ कर दो हमने, गलती होगी म्हारे पे। आगे इसा बिहेव कदे ना करां इसके गेल। बेबे, माफ कर दे मन्ने। ना बेबे, तेरी कोई गलती कोन्या थी उसमें, सारी गलती कर्मां की होया करे। ना बेटा, न्यू कहा करे, कर्म भी बनाए बनाए, और तेरे कर्म संजय ने तेरे बाबू ने बना दिए। बस गलती तो मेरी है कि एक लुगाई होके भी लुगाई का दर्द ना समझ सकी। हाँ माँ। और मन्ने बेटा का दुख तो दिख गया कि मेरा बेटा मर गया, फिर न्यू ना सोची अक तेरे पे के बीतती होगी। ऊपर ते ताने देंदी रही इसने 24 घंटे। बेटा, माफ कर दे। ना माँ, ये आज माफी मांगण ती कोन्या, आशीर्वाद देण ते ही है।